नइ काया बनी तोर ओ दाई। तोर ओ दाई। सुन ले हमरी गोहार। गोहार ला। नइ काया बनी तोर ओ दाई। सुन ले हमरी गोहार ला। गोहार ला। अउ तोरी दया के भिक्षा दे दे। मांगत मया दुलार। ये छोटूलाल, ये भैया छोटूलाल, अरे जा। अरे का यार? अरे तैं नाराज कर लेस भैया। अरे आदमी का के मारे मरथे। हाँ। तोला हरियर उसरे हे। अइसे का होगे मोर भाई? अरे झांकत हों। देख छोटूलाल। हाँ। अरे झांकना हे त मोर अंतरात्मा ले झांक मोर भैया, बाहर ले झांके से कुछ नइ मिले मोर भैया। ये एकर आवाज मन ला कम करना। एकर आवाज मन ला कम कर। हेलो। Hello, hello. Hello. कम कर ले। कम कर ना, आवाज मन ला कम कर। हाँ, कम कर। अउ ओकर मन ला खोल। Hello, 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 hello. आदमी का के मारे मरत हे, हरियर उसरे हे। अइसे का होगे मोर भाई? अरे झांकत हों। अरे झांकना हे त अंतरात्मा ले झांक मोर भैया। हाँ। बाहर ले झांके से कुछ नइ मिले मोर भैया। कइसे जी? धन्य हमर किस्मत मोर भाई। हाँ। जे चार गंगा के दर्शन ला पा हन रे। कसे मन? हाँ छोटूलाल। इही मन गंगा ए रे। समझबे ना मोर भाई। हाँ, हाँ। ते गंगा ए रे, हाँ। जे साक्षात हमर अंगना में बोहावत हे मोर भैया। त कस भैया? हाँ मोर भाई। ये मन तो साल ला ओढ़ के मोर कोती टुकुर टुकुर देखत हे। हाँ। त पानी केदे कोती ल बुलकत होही यार। पानी कते कोती ल बुलकत होही यार। का जी? अरे पागल, हाँ। ते वो गंगा के बात करत हस मोर भैया, हाँ। जे मांस ला लेग के ठंडा करथन मोर भाई। मतलब हाड़ा गोड़ा सड़ोथन का? हाँ मोर भैया, हाँ। अब वो गंगा हे मोर भाई। केदे जी? ये समाज रूपी गंगा हे। हाँ। अउ ना, मया के बजार घलो कहे रे। ए हे माँ। हाँ छोटूलाल। मोर आशा लगे मोर भाई रे। का के मोर भैया? ये बजार में अंडा रोल खाए के। अरे अंडा रोल वाले, कस रे पगला? काय जी? काय अंडा रोल चना मुर्रा के बजार हे कथस रे? त का? नहीं छोटूलाल, हाँ। ये तोर मोर मया के बजार हे मोर भैया। ये समझ गेंव। काला? ये टूरी टूरा के बजार हे। वाह मोर भाई, हाँ। ते वो बजार के बात करत हस मोर भैया। हाँ। कि हाँ, जम्मो भर के सामान आको बेचत हे मोर भाई। त का? अब वो बजार हे छोटूलाल। केदे जी? जी हमला संत समागम के दर्शन होथे मोर भाई। ओहो। छोटूलाल। हाँ। मोर डहर ले जइसे भी बनिस, हाँ। ए दाई दीदी मन ला त अपन डहर ले सुना डरेंव मोर भाई। सुना डरे? लेकिन छोटूलाल, हाँ। यहू मन तोर रस्ता ला देखत मोर भैया। ले का होय? हाँ। जेकरे बले रस्ता देखही, तेकरे बले सीधा रेंगहूँ मैं, हाँ। का रे, कस रे? हैं? का तोला मन कते बले यही चीज देखत रे? का जी? नहीं छोटूलाल, हाँ। ए मन कुछ सुना दिही कहिके देखत मोर भैया। ये मन सुना दिही कहिके देखत हे। तोला। ले सुनो वो मोर भेंगारी वाली दाई हो। सुनत हे मोर भाई। ले सुनो गा मोर भेंगारी वाले भैया हो। उहू मन सुनो छोटूलाल। मोरो कोती ध्यान लगा के सुनहू। सब्बो झन के ध्यान तुरंत रही मोर भैया। ले बताओ। हाँ। नानचुक लइका कूद कूद के पार बांधे सूजी हे का वो? सूजी हे का वो? कस रे? काय मन कहानी कोकड़ी सुने रहा रे? त का? छोटूलाल, हाँ। ए मन तो बचपन से कहानी कोकड़ी सुनत मोर भैया। हाँ, हाँ, हाँ। ए मन कुछ अइसे चीज सुना। कइसे? जइसे गीता हे, भागवत हे, रामायण हे, महाभारत हे। हाँ। एकर बात सुना। महाभारत के बात? अच्छा चल महाभारत के बात ले सुना सुन ले भैया। ले सुना दे मोर भैया। बोल वृंदावन बिहारी लाल की। मोरी राम राम, मोरी राम, मोरी। हेलो। ये कइसे कम ज्यादा होगे? एक के लिए रहने भाई, ये मत छुए करना है। हेलो। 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 चलो, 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 चलो। मोरी रामे, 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 मोरी रामे, रामे भैया। वाह, वाह। जमत हे। बहुत जोरदार जमत मोर भैया। भैया? एके शहर में माता कुंती रहे दाई। सही बात हे छोटूलाल। कैसे लगे? बहुत अच्छा लगा मोर भैया। जेकर बेटा पांचों पड़वा रहे भैया। कस रे बाबू, ते मार खाबे त खाबे, तोर संग मोला मार खवाबे रे। का हो गे रे? छोटूलाल, हाँ। मैं तोला महाभारत के बात सुना के वहां तक ले ठीक हे मोर भाई। हाँ, हाँ। ते मोला महाभारत के बात सुना हे। अच्छा। एक शहर में माता कुंती रहे, वो सही बात हे मोर भाई। त कैसे हो गे यार? जेकर बेटा पांच झन पांडव रे, पड़वा नो हे। अरे, मैं पड़वा चोही कहत रहे रे हेमंत। ते मार खवा डारबे तइसे लागथे रे। वैसन में चढ़ौतरी में एको रुपया नहीं आही का रे? तोला चढ़ौतरी, चढ़ौतरी रे बाबू। हाँ, हाँ। तोला चार डंडा दिही, अभी हाँ तोल खेदा। हमला मार नहीं खाना हे दादा। तोला मार नहीं खाना हे ना? हाँ, हाँ। त एक काम कर मोर भाई। हाँ। तोर पंडवानी भजन ले तीर में तिरिया। अच्छा। अब कुछ ज्ञान के बात जानत हो, ओला सुना दे मोर भाई। ज्ञान के बात? ज्ञान के बात सुना दे ले मोर भैया। सुन ले भैया। ले सुना दे मोर भाई। आए, आए, आ, अरे ब्रह्मा भागे खारे खा। भाग हे। अउ अर्जुन हा खिसियाय। माता कुंती पांच घर गिंजरे, भीमसेन डबरा में जाय। कस रे बाबू, ते मार खाबे त खाबे, तोर संग मोला मार खवाबे रे। का हो गे रे? आ, ततिक बेर के बाद आ बात मोर चरा था ते आ। छोटूलाल, हाँ, हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भाई, हाँ। ते बात ला मैं नहीं समझ सके हूँ, ते का दाई दीदी मन तोर बात ला समझ नहीं रे। कैसे जी? जे वा सृष्टि के रचने वाला ब्रह्मा, हाँ। तेला वा खारे खार भगात हस, ए का बात रे? ते नहीं समझे? मैं नहीं समझे मोर भाई। अरे ब्रह्मा भागे खारे खार। वो कहाँ रे? ये हो गे खार के कोलिया दादा। कैसे जी? खार में कोलिया हुआ हुआ नरियात रथे। हाँ। अउ खारे खार भात बीत भात बीत भागत रथे। वाह, सही बात हे मोर भाई। हाँ, हाँ। अर्जुन हा खिसियाय, ए का बात हे? ये हो गे गांव के कुकुर भैया। कैसे जी? खार में कोलिया हुआ हुआ नरियात रथे। हाँ। त गांव के कुकुर हा ऐसे चिल्लात रथे। हाँ, माता कुंती पांच घर गिंजरे, ए का बात हे? ये हो गे बिलई दादा। कैसे जी? बिलई हा। हाँ। बिना पांच घर गिंजरे बिना वो बिलई के मन माड़बे नहीं करे। वाह, वाह जी बात हे मोर भाई। हाँ। बिलई के बिना पांच घर गिंजरे भी कर कोन मन नहीं माने मोर भैया। हाँ, हाँ, लेकिन छोटूलाल, काय का? ये तीनों बात तो मोला समझ में आ गे मोर भाई। काय जी? लेकिन ये चौथा बात मोर समझ में नहीं आइस रे। अरे भीमसेन डबरा में जाय। वो कहाँ रे? ये हो गे बधिया भैया। कैसे जी? बधिया हा। हाँ। पूरा अरिया परिया ल घूम लेथे। हाँ, हाँ। तो होल बारेन, मो होल बारे। हाँ, हाँ, हाँ। अंत में आ डबरा में खुसरे। वाह, वाह जी बात हे मोर भाई। हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भैया। हाँ। ते बात ला मैं नहीं समझ सके हूँ, लेकिन ते आज मोला ज्ञान के बात ला समझा दे मोर भाई। त ते हा मोर नानमुन आदमी समझथस रे। मैं तोला नानेमुन आदमी समझत रहे हूँ रे। अरे बाबू। हाँ? ते मोला उत्तराखंड के चिपरा कांड ला पूछना रे। अच्छा? पूरा रामायण के पन्ना पलट के रख दूँ मैं यहाँ। सही बात हे मोर भाई। हाँ, हाँ। ते रामायण के सातों कांड के बारे में जानत हस मोर भैया। का, का? ओकरे सेती हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में लिखे छोटूलाल हाँ। कि बड़े भाग्य मानुष तन पावा। अच्छा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। चल, खुश होती। एक ये हगा तर के। का हो गे रे? रामायण पढ़ रहे ते मोर कर होशियारी बताथस। नहीं तो का हो गे बताबे तब? वैसने। तब कैसे रे? बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। दारू पी के कुकरी खावा। वाह रे कुकरी खावा वाले। रे, ते मोला डर्रा गे कथस रे। वाह, तै कुछ कर नहीं डर्राय ते रे। छोटूलाल, हाँ। हमर जिंदगी मात्र पीना खाना तक ले सीमित नहीं हे मोर भाई। तै का? ओकर साथ साथ हमर कर्तव्य का बनथे? का के? भगवान के भजन करना, भक्ति करना। अच्छा। ओकर सेती कोई संत महात्मा कहे छोटूलाल हाँ। कि मानुष जन्म को पाई के कि चुको न अब की बार। अच्छा। अउ पक के फल जो गिर गए कि बहुरी न लागे डार। अरे मानुष जनम ला पाहस रे बाबू। हाँ मोर भैया। खाए पिए बर झन चूक। हाँ मोर भाई। एक दिन पछताबे रे बेटा। हाँ। ये प्राण जही जब छोड़। हाँ। इही बात मैं तोला बड़ देर के समझाना चाहत रहे मोर भाई। भैया। देख छोटूलाल। हाँ। भगवान हमले दुनिया में मनुष्य की जिंदगी दे हे मोर भैया। दे संगवारी। ते दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भाई। भटकत हन। ए हीरा जइसे काया ला व्यर्थ गंवाथन मोर भैया। वास्तविकन बात बोले भैया। हाँ मोर भैया। ये हीरा जैसे काया ला। हाँ। पूरा फोकटे में गंवाथन संगवारी। गंवाथन मोर भाई। लेकिन हेमंत। हाँ छोटूलाल। जे मैया प्रसादे गाँव में आहन। आहन मोर भैया। तो मैया के जयकारा बोला लेथन मोर भैया। ले चल मोर भाई। बोल बैगिन गुड़ी दाई की जय। बोल भनेश्वरी माता की जय। बोल शीतला मैया की जय। अपने अपने गुरुजनों की जय। ये गांव के डीह डोंगर की जय। ये भैया। हाँ छोटूलाल। अरे हीरा मोती काया रतन के। वाह मोर भैया। ये भाई। हाँ छोटूलाल। अरे हीरा मोती काया रतन के। हीरा मोती काया रतन के, हीरा मोती काया रतन के। राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के। माँ के गर्भ में भक्ति कबूले, प्रभु के ध्यान लगा के। माँ के गर्भ में भक्ति कबूले, भक्ति के ध्यान लगा के। भवसागर मा पावे देवती ते, हरि के नाम भुला के। भवसागर मा पावे देवती ते, प्रभु के नाम भुला के। ठगनी माया रे कलपे रे मन के, ठगनी माया रे कलपे रे मन के। राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के, राखे रहिबे एला जतन के। पहिली जनम में भक्ति करे तब मानुष तन ला पाए। पहिली जनम में भक्ति करे तब मानुष तन ला पाए। पांच तत्व के बने महल ला एक पैसा के नहीं बनाए। पांच तत्व के बने महल ला एक पैसा के नहीं बनाए। फुरकी जस कमाल हे जनम के, फुरकी जस कमाल हे जनम के। वाह जी बात मोर भैया। भैया। भगवान हमले दुनिया में मनुष्य की जिंदगी दे मोर भैया। दे संगवारी। ते दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भाई। भटकत हन। छोटूलाल। काय? वो दिन ले याद कर मोर भैया। के दे दिन ला? जे दिन में ते माँ के गर्भ में रहे, हाँ। भगवान से का वादा करे रहे? का वादा करे संगवारी? कि हे भगवान, हाँ। हमला दलदल से बाहर निकाल परमात्मा। हाँ। ए दुनिया में आके तोर नाम ला लेबो करेन मोर भाई। तोर भजन ला गाबो करेन भैया। लेकिन छोटूलाल, हाँ। ए दुनिया में आके मोह माया में भटक गेन मोर भैया। भटक गेन। एक इंसान के का कर्तव्य बनथे हम नहीं समझ सकेन मोर भाई। सब ला भुला गेन मोर भाई। ए हीरा जैसे काया ला व्यर्थ गंवाथन मोर भैया। तेकरे सेती कथों संगवारी। का कथस मोर भाई? राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला। हीरा मोती काया रतन के, हीरा मोती काया रतन के। जतन के, राख रहिबे तैं एला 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 जतन के। छोटू लाल, उठ, उठ, उठ। मजा आगे भैया। अइसने पटाक के का? नहीं मोर भाई, हाँ। ते गीत सुनाए ते मोर मजा आगे मोर भैया। हव, कोनो भी मजा ना, तइसने जार सीत में उबड़ी पटको का? नहीं रे पगला। ता जी। ते मोला अइसे गीत सुनाए, हाँ। ते मोला अतिक आनंद दिस, अतिक आनंद दिस, ते कइसे गिरे मोला पता नहीं चलिस रे। अरे भैया, हाँ। तोर संग मोला मजा हे यार। अच्छा। अउ घर में मोला सजा हे। कइसे जी? अरे मोर बाई के आदत ठीक नहीं हे यार। नहीं करता ते। Hello, hello, hello. अच्छा। अउ घर में मोला सजा हे। कइसे जी? अरे मोर बाई के आदत ठीक नहीं हे यार। अरे, अइसन बात तो चार जनता में लाके ना फजीती नहीं करे मोर भाई। गोठियाए लगथे। ए हाँ, घर गृहस्थी के बात हे, जेला घर ही में रखना चाहिए। का घर में रखना चाहिए? हाँ। घर पहुंचा नहीं पांव। अच्छा। बाई खिसियाए चालू हो जाथे। तोर बर? मोर बर। अरे। मोर से गुस्सा शांत नहीं होय। तब ते का करथस? उठाथों ठेंगा। हाँ। दे भकाभक, दे भकाभक, दे भकाभक। का तोर गुस्सा? शांत। अच्छा। मैं कहि देंव। कइसे जी? अरे बाई चुप। तब? बाई चुप पे रहना चाहिए। हाँ। मैं कहि देंव। कइसे? अरे बाई। हाँ। पान ठेला ल पान खा के आत हंव वो। अच्छा, मुँह रंगा के? मुँह रंगा के। हाँ। चल मुसुर मुसुर हाँस। तब? हाँसना चाहिए। हाँ। अउ अघवा कोई अइसे कोई जबरन दांत ला देखाही, हाँ। तो ओकर दांत ला तोड़ दूं मैं, नहीं बचांव मैं। वो बड़ गुस्सा वाला हरस यार। अरे मैं भयंकर टेंशन वाला हूँ यार। हाँ भाई, हाँ भयंकर दबदबा भी बना के रखे ते अपन घर में। अरे भैया, हाँ। दबदबा बना के चलबे तब घर में चल सकथस। हाँ। नहीं बाई ह तुही ल उठा के पटक दिही। वाह, सही बात हे मोर भाई। मैं कहि देंव। कइसे जी? अरे बाई। हाँ। अभिन में हमर दाई ददा मन मड़ई घूमे ल गे हे यार। हाँ, हाँ, हाँ। अभिन में घर में कोनो नहीं हे। हाँ, हाँ। मात्र दोनों कोई बराबर। तब कइसे होही? चल फुसुर फुसुर रो। तब? रोना चाहिए। हाँ। अउ अघवा के, मैं मर जातेंव दाई, मैं मर जातेंव दाई। अइसे कोई फोकट के आंसू गिराही, हाँ। तो ओकर आँखी ल फोड़ दूं मैं, नहीं बचांव मैं। काबर? वो हमर लानल बाई हे। हाँ। ओला कई लाख खर्चा करके वो बाई ल शादी करके लाए रथन। लाए रथन। कई ठोक तूफान, कई ठोक स्कॉर्पियो लगाए रथन। लगाए रथन। महीना चक दिन कइयो संगत साथी ला कइयो पेटी दारू ल पियाए रथन। पियाए रथन। वो बाई जइसने कबो। हाँ। वो बाई मानना चाहिए। अउ नहीं मानिस त? त फेर दे भकाभक। मैं समझ गेंव मोर भैया। हाँ, ते समझ सकथस। हमर लानल बाई हे त हमर हिसाब से चलना चाहिए, ते सोचत हस मोर भाई। त का? लेकिन नहीं छोटू लाल, हाँ। समझबे ना मोर भैया, तो एक लक्ष्मी रे। ये पूछी वाली। अरे पूछी वाले। त का? छोटू लाल, हाँ। ओ ह गौ लक्ष्मी मोर भाई। अउ ते कहाथस ते ह? अउ मैं कहाथों ते ना, हाँ। बहु लक्ष्मी। अउ साथे साथ ही ना, गृह लक्ष्मी भी कहे गे मोर भाई। अब एती ल आवत ते ह? ओ आवत ते ह? हाँ। वो एक लक्ष्मी च हे मोर भैया। ले आओ टीला सेमरा वाली लक्ष्मी। अमवा के डाली मा, डाली मा बइठे कोयलिया ना, बइठे कोयलिया। चल तो ते घर चलते हैं। बइठे। भैया ना, बइठे कोयलिया ना, बइठे कोयलिया ना। ये सुन यार। भैया। समय अधिराज। अब ये माईलोगन के जात। कहाँ आती, कहाँ जाती अकस्मात? तो जल्दी से पता लगा के आ। जो आज्ञा गुरुदेव। ए छुड़ला। हाँ। जाए बर तो जात हस मोर भैया। भैया। लेकिन ये तिरिया के जात। अच्छा। सोच समझ के करबे बात। नहीं ते। लगाही दू चार लात। मोला। ऐसे मोला। अरे माईलोगन ला डर गेन ते गजब खा गेन। का भाई मार के टकराहा हस ना रे? अरे हमो मरद में छर्रा के जात। अरे? काय से हमर मेछच नहीं हे ते। हाँ, मीट कहा था। अभी जात हन पता लगा का। ले, जल्दी से जा मोर भैया। ए भाई। कस गा? हाँ? न चिन्ह पहिचान, न ते मोला जानस, न मैं तोला जानों, कइसे असन टाकले? मैं मारत नहीं हों वो, ता? तोला आरो करत रहेंव। त अइसने आरो करथे का? यहाँ रतिया के टाइम, हाँ। थारी में दिया धरे हस, लोटा में पानी धरे हस, कहाँ जात हस? कस गा? हाँ। मैं तोला पूछथंव, कोनो माईलोगन ला आधा रात तक घूमना फिरना मना हे का? मना नहीं हे वो, ता? लेकिन अधरतिया रात को हाँ। विही माईलोगन जाथे, कोन? जे रथे तेन हा। त ते मोला टोनही कहत हस का? मैं टोनही कहत नहीं हों रे बाबा, ते अपन आप ला टोनही कहवात हस। इला कहिथे दीदी हो, उल्टा चोर कोतवाल ला धांधे कहिथे। मैं धांधत नहीं हों, ते मोर करा के धांधात हस। माईलोगन के दुख ला माईलोगन मन जानथन गा, तुमन बबा जात मन का जानहू? आई बबा के दुख ला बबा मन जानथन या, तुमन माईलोगन मन का जानहू? अइसन बात नहीं भैया। हाँ। मोर जोड़ी परदेस गे हे कथों गा। अरे हेमंत, नाचा बंद। नाचा बंद। चुप ता। का बारे? जा यहाँ के सरपंच ला बुला। सरपंच भैया ला। यहाँ के पटेल ला बुला। पटेल ला घलो। ये गांव में जतिक जन सियान हे ते सब कोई बुला के ला। ये गांव के जम्मो सियान मन ला। जम्मो सियान ला। काबर? मीटिंग। मीटिंग। ते लीटिंग लीटिंग मत करे कर यार। अरे यार, त का बात की मीटिंग बताबे तात रे? ये गांव में रथस ते खार में रथस रे? वइसे त मैं गांव में रथों मोर भाई। ते बाई ऊपर का विपत्ति आथे नहीं जाने। अच्छा, ये बाई ऊपर से का विपत्ति आगे? ओहो, ये बिचारी जोड़ी छोड़ के हाँ। परदेसी घर निंग गे हे कथे। एकर रोना ल पारा तेला। सब नहीं करते। ये क्या रे बाबू? का हे? ओकरे सेती मैं तो समझा भेजे रहेंव। हाँ। ते का कहे का नहीं कहे भाई, तोरे पर बहुत जोर से भड़क गेंव। कइसे? परदेसी? तब? I am sorry. मोर बैठक में आए हुए मोर दाई ददा हो, एवं बैठक में आए हुए मोर रिंकी पिंकी हो, एवं बैठक में आए हुए समस्त जीव जंतु हो। जीव जंतु वाला का बात हे तेला बताबे तात रे? मीटिंग कैंसिल। काबर? इकर घर के विदेशी घर निंग गे हे कथे। हाँ। एकर मुंह म आगी लगे तेला। नहीं, ये तो ठिकाना रे बाबू। ओकरे सेती मैं तोला बार बार समझा के भेजे रहेंव, ओ तिरिया के जात कहिके। ते का कहे का नहीं कहे भाई, बार बार तोर पर बहुत जोर से भड़कत हे। पोटरा का तर के? का हो गे रे? अतका बड़ मर्द जात खड़े हो। नहीं तो का हो गे बताबे तब? बड़े जन मूछ अउ दाढ़ी रखे हा। तब कइसे हो गे? एक जन माईलोगन बदाव बद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखते जा। मैं तो छोड़हूं कहत रहेंव मोर भाई, ओकर ले पहिली बाई तो उठा के पटक दिस रे। बन गे, बन गे। नहीं ते। अब ये टुरी के नाक के छेदा म निंग जातेंव ता। हो जौन हो जातिस मोर भाई। पूरा भेंगारी बस्ती में भी देखो देखो हो जातिस मोला। हाँ, हाँ, एक काम कर। काय? ते एती आ, का बात हे तेला मैं पूछत हों। मैं आए बर आत हों। हाँ भाई, मैं गलती करहूं त मोर सेती मार खा लेबे ददा। नहीं, ठीक हे मोर भैया, मैं तोर सेती मार खाए बर तैयार हों, मगर ते ना चुप्पे-चाप रबे। हाँ, मैं को राम शब्द नहीं बोलंव। कुछ नहीं बोलना हे तोला। हाँ। अबे भाई। काय भैया? का बात हे तेला समझा के बता। भैया। हाँ। ए भाई ला इही बात ला समझाहूं कहत हों। हाँ। त ये समझत नहीं। ये ना समझ ना। हाँ, येला समझ हे ना। हाँ, हाँ, हाँ। भैया। हाँ। मोर दिल के बात ला मैं कइसे बताऊं मोर भाई? बात ला क्लियर कर दे वो मोर भाई। अरे बता तो धक रे। ले, ले बता दाई, बता वो। ले, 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 बता, बता। भैया। हाँ। 18 साल होगे भैया। हाँ। मोर पति ह घर ला छोड़ के चल दिस। अरे। तेकरे अगोरा मा। हाँ। ए थारी मा दिया। अच्छा। अउ लोटा में पानी धर के ओकर अगोरा करत हथों भैया। हाँ, हाँ। कि कतका देर मोर पति आ जाही दाई कहिके। हाँ, हाँ। लेकिन ओकर सन तो मोर भेंट नहीं होइस हे भैया। हाँ। कहाँ ये चंडाल सन भेंट हो। मोला कहाथे सम्मान के साथ। मैं समझ गेंव मोर भाई। कइसे जी? छोटूलाल, जइसे भगवान श्री रामचंद्र जी हा, हाँ। 14 वर्ष के वनवास निकले रिहिस मोर भाई। गे रिहिस ना। ओकर साथ में माता जानकी अउ छोटे भाई लक्ष्मण भी गे रिहिस हे। वाह। गे बर महूँ गे रेहेंव रे हेमंत। अच्छा। लेकिन जंगल में गुटखा नहीं मिले कहिके आधा बीच ले लहुट के आ गेंव। ओ गुटखा खाए के आदत हो गे, तेकर सेती आ गे। बचपन से। ओ छोटे भाई लक्ष्मण के अगोरा करत। हाँ। माता उर्मिला 14 साल ल बिता दिस मोर भैया। कस भैया। हाँ, छोटूलाल। ये उर्मिला हा खोरबाहरा के बाई ए का यार? अरे खोरबाहरा के बाई वाले। त का? छोटूलाल, हाँ। ओ ह लक्ष्मण के धर्म पत्नी मोर भाई। अच्छा। जे मात्र ओकर अगोरा करत, हाँ। 14 साल ल बिता दिस मोर भैया। हाँ। छोटूलाल, का हे? समझबे ना मोर भाई, तो नारी हे ना, माता उर्मिला से कम नहीं रे। अब ये ओत नारी नोहे। कते नारी? जेन पंचवटी में हाँ। राम अउ लक्ष्मण ला देख के हाँ, हाँ। राक्षसी रूप ला छुपा के हाँ। सुंदरी धारण करके आ रहिस ता। वाह, कोन वाह, सूर्पनखा ल कथस रे? हाँ। कोन सूर्पनखा कहाथो तुमन गई? कोन सूर्पनखा कहाथो? तहूँ मन बने बने गोठियाव भाई। पूरा 11,000 वाल्ट के करंट हे यार। अलकरहा उरा दुरा झटका देथे। ए पिया मोर भाई, हाँ। काबर भड़कत हस, मैं ओला पूछत हों। ले पूछ। अबे भाई। काय भैया? मैं तोला सूर्पनखा नहीं केहेंव भाई। ता? ए छोटूलाल जे बात बोलिस ना, ओकर मैं हा पुष्टि करे हों। कहीं ये गांव में छोटूलाल अउ हेमंत ला देख के आए तो नहीं होही? भैया, मैं वइसन नारी नो हों भैया। ते केदे नारी अस या? मैं तो ये नारी हों। हाँ। एक ही धर्म, एक पति नेमा। ओहो। काया बचन मने पति पद प्रेमा। वाह छोटूलाल, हाँ। अइसन औरत के हमला बारंबार प्रणाम करना चाहिए मोर भाई। ये बताए त जाने मोर भाई। जान डरिस ना? हाँ दादा। हे औरत, हे मइलोगन औरत, मोर गलती ल तुमन क्षमा कर दू औरत। मैं ही तो औरत कस दिखथों रे। अरे ते तो औरत अस रे। कब? ये ताय औरत। अरे काका। एक मई। छानी परवा में बइठे हे कागा। कागा। अउ कावे कावे करे। कागा। नहीं मिले जोड़ी। नहीं मिले राजा। छानी परवा बइठे कागा, कावे कावे करे कागा। छानी परवा बइठे कागा, कावे कावे करे कागा। नहीं मिले जोड़ी के संदेशवा। नहीं मिले राजा के संदेशवा। पानी बिना तरसे जिवरा, खोकसी बामी कोतारी। जा, जा, चुरिया टेका डारबे। कस रे, तोर जीव छूटथे का खाए बर रे? मैं एकाध किलो बामर लाए हे, का कहत रहे? हाँ, ओला तोर बर डुबो के रखे हे। हाँ। छोटू लाल आही, त ओला बना खवाहूँ कहिके। ज्यादा चुरचुर मत कर कबे। हाँ, ओला जानत रहो, ज्यादा चुरचुर नहीं खाए कहिके। हाँ, हाँ। कस रे, तोला का ज्यादा सुनत हे का रे? त का कथे यार? अरे का कहाथे रे, पहली बने सुन। ले सुनाओ हो। सुनत हस भैया, आज पति तबे हाथ के चूड़ी, हाँ। ये मांग के सिंदूर, ये सोला सिंगार हे भैया। अच्छा। आज उही पति के रस्ता देखत हों। हाँ। इही ला तो कहे गे हे भैया। हाँ। जिया बिना देह ना देह बिना वारी, जैसे नाथ पुरुष बिना नारी। मैं समझ गेंव मोर भैया। हाँ, का हे ते तुलसीदास के कका नो हस गा? बड़ जल्दी समझथस अइसन चीज ला। हाँ, हाँ, छोटूलाल, जइसे शरीर ला, हाँ। जइसे शरीर ला, हाँ, हाँ। जीव के बिना शोभा नइ दे मोर भैया, वइसने एक नारी ला पति के बिना शोभा नइ दे छोटूलाल। वइसने कन बात हे दाई ददा हो। हाँ। जइसे ये पेट ला, हाँ। जइसे एक बीता पेट ला, कइसे होही? ये बोटी बिना शोभा नइ हे। अरे बोटी वाले। अउ रस्ता देखत हवँव। हाँ, अउ बाट ला जोहत हवँव। हाँ। नइ मिले जोड़ी तेरे पतिया। नइ मिले राजा तेरे पतिया। ये दे। रस्ता देखत हवँव, बाट ला जोहत हवँव। रस्ता देखत हवँव, बाट ला जोहत हवँव। नइ मिले राजा के पतिया, नइ मिले जोड़ी के पतिया। वाह! एकाध चटकन जमाथों त पर जाके फेंकाबे ते। छोटूलाल, जयराम भैया। ये कहाँ लागेस रे भस्मासुर? मैं तोर संग लड़ई करे बर आहों रे छोटूलाल। हैं? ते मोला नइ पहिचाने भाई। ते कोन जी? मैं तोर बचपन के संगवारी हेमंत हरों मोर भैया। हेमंत? त जी। ओ my God. वाह। नमस्कार। नमस्कार। संधि सुधा म आपका स्वागत है। इहाँ आए के बाद तो तोर बिक्कट स्वागत होत रे। हैं। अच्छा छोटूलाल। का हे? अच्छा ये बता, का हे? आजकल कहाँ आथस, कहाँ जाथस अउ का काम करथस जी? पहिली तें बता। हाँ। बिक्कट दिन में तोरो से मुलाकात होत हे। हाँ, हाँ। या दाढ़ी मूंछ ला बढ़ात रहा। हाँ, हाँ। बाल के कटिंग ला आए बर कटवात रहा। हाँ, हाँ। ते का काम करथस जी? वाह, मोला पूछे छोटूलाल। हैं? आजकल मैं सीआईडी इंस्पेक्टर बन गेंव मोर भैया। का केहे? सीआईडी इंस्पेक्टर बन गेंव छोटूलाल। वाह रे गधा इंस्पेक्टर। ते मोला गधा बना लेस रे। ते इंस्पेक्टर बन गेस रे। हाँ मोर भाई। अच्छा ये बता, का हे? आजकल ते का काम करथस मोर भैया? मोर काम ला पूछे? हाँ, तोर काम ला पूछत। दाऊ घर नौकर लगे हँव भैया। कइसे करबे भाई? हाँ। एक बीता पेट बर तो कुछ न कुछ करे लगथे मोर भैया। ये तो मार डरथे संगवारी ही छे। हाँ, हाँ। ते इंस्पेक्टर बन गेंव कथस गा। हाँ। ये गरीब के ऊपर कुछ काम लग जाही। हाँ, हाँ। ते गरीब के दुख ला हर लेबे संगवारी। वाह छोटूलाल, ते कइसे बात करथस मोर भैया? बचपन में साथ में खेलेन खाएन, छोटे ले बड़े होन, साथे साथ स्कूल गेन। तोर दुख ला मैं नइ हरहूँ, अउ मोर दुख ला तैं नइ हरबे, त फेर कइसे बनही मोर भैया? कइसे बनही मोर भाई? इही ला कहे गे छोटूलाल, हाँ। कि धीरज धर्म मित्र अरु नारी। आपत काल परखियो चारी। विपत्ति काल में चार चीज के परीक्षा होथे मोर भैया। इही ले समझ गे सच्चा यार हे, सच्चा दोस्त हे संगवारी। हाँ मोर भैया। लेकिन समय होय बर जात हे भैया। अच्छा, हाँ। मालिक मोला घर डाहन देखत होही। हाँ। समय पड़ही, बिल्कुल मुलाकात करहूँ जरूर संगवारी। मुलाकात करबो मोर भैया। ले जात हँव भैया ना। ठीक।